अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। SR रिकॉर्डिंग स्टूडियो। रिकॉर्डिंग बाय माही मुबीर सरैया। धोरी में करता तारा के लकड़ी छोड़ा बाबा छीना चाहता डाले के ही हो तो पानी हो जाता हमारी ना। धोरी में करता तारा के लकड़ी छोड़ा बाबा छीना गरम कहिले दिया के छोड़ा करे गरम कहिले बात दिया के छोड़ा करे करे गरम कहिले दिया के छोड़ा करे करे भइल बा पागल हाथ लगा के देने देने कहेला सट जा अब बुझिएने कहेला सट जा अब बुझिएने भइल बा पागल हाथ लगा के देने देने कहेला सट जा अब बुझिएने कहेला सट जा अब बुझिएने डर लागे हाथ जब धरे गरम कहिले बात दिया के छोड़ा करे करे गरम कहिले बात दिया के छोड़ा करे करे गरम कहिले दिया के छोड़ा करे करे आदिल परदेसी संगे मनी से माही कहेला हमरा हौले चाही कहेला हमरा हौले चाही आदिल परदेसी संगे मनी से माही कहेला हमरा हौले चाही कहेला हमरा हौले चाही बच्चों से जीव हजरे गरम कहिले बात दिया के छोड़ा करे करे गरम कहिले बात दिया के छोड़ा करे करे छोड़ा करे करे। रिकॉर्डिंग बाय माही मुबीर सरैया।